दरिया। तू बेफिक्र रहो, जी सुभाणे तुझे फोन ईंदो असां हाज़िर थी वेंदासीं। चलो अदा साईं, मां निकाह दुआ सां बि करणु चाहियां, पर तव्हां मुंहिंजो निकाह मुमल सां कराए छॾियो। दुआ करे वञे कोन थी, इन सां बि तुंहिंजो निकाह कराईंदुसि। अदा साईं, ॿिनि भेरनि सां हिकु टाइम निकाह नथो थी सघे। इन ॻाल्हि जी त शरीयत इजाज़त आहे शरीयत जी। जॾहिं मुमल ज़िंदा ई न रहंदी त पोइ तोखे निकाह करण खां केरु रोकींदो? हाँ, इन जो मतिलब त ग़ुलाम अकबर जी मिल्कियत मां त मां कंहिंखे बि को हिसो कोन ॾींदुसि। पहिरियां इन मुमल जो बंदोबस्तु कयां, पोइ इन कुंज जो बिलो बि कयूं था। सोट खे लॻायो ई नानी आहे। तू सही थो चई, तुंहिंजे सौट ऐं रईस जी धीउ खे असां ई कैद कयो आहे ऐं हिकु ॾींहुं उहो इल्ज़ाम बि तो मथां ईंदो। ऐं तुंहिंजी नज़रुनि जे साम्हूं तुंहिंजे सौट खे गोलियूं हणंदासीं। उन वक़्तु तूं एतिरो बेवस ऐं लाचार थी वेंदे जो पंहिंजे सौट खे बचाए बि न सघंदे ऐं असांजे पेरनि ते गिरी पंहिंजो इहो नक सॼे जुती जे मथां रगड़ी दे। सुल्तान, ज़बान खे लगाम ॾे, न त आलम खान पंहिंजे इन बलूंगरे खे समझाए, इनखे इहो बि समझाए त नाग जो डंकियल बंदूक जो धकियल त बची सघे थो, पर सुल्तान जो सटियल कॾहिं सिधो न थींदो। कंहिं बि कदम खणण खां पहिरियां ई 1000 दफ़ा सोचिजांइ, 1000 दफ़ा, ऐं इहा कोशिश कजांइ त तुंहिंजो मूंसां टकर न थिए। जेकॾहिं तूं मूंसां टकराइजी वहीं त तोखे ख़बर आहे त आलम खान उहो दरियाउ आहे, जितां वहे उतां वठूं ठाहे। नस्ल तबाह करे छॾींदोमांइ, नस्ल तबाह करे छॾींदोमांइ। ॻोठ वारा इहो सम्झे था त सुल्तान ॿियो ई कोन हो। सियाणी, ओ सियाणी, एतिरो सिज मथे उभरी आयो आहे, अञा तूं सुती पई? उथ त का तूं ई दुखा त हिन पेट जी पूॼा कयूं। रात बि कुझु न आहे खाधो, हिन वक़्तु पेट में असली ॿिलियूं रांबूटा पे थियूं वणनि। मुआ, तूं को अंधो मंडो आहीं छा या मंडो टुंडो आहीं? के ये चुल्ह में 4 छेड़ा विझी उन्हनि खे तुखाई। वञा ने वञ, कटे छेड़ा तुखाए उन्हनि खे ॿार ऐं देगड़ी रख चुल्ह ते वञी। देगड़ीअ में जे चई त पाणी रुगो बड़कायां, बाक़ी घर में त न खीर, न खंड, न पती, पोइ चाह किथां कयां? बाक़ी जेकॾहिं हड़ में 5 रुपया अथई त ॾे, वञा खंड पती ऐं पापा वठी चा। मुआ, जहिड़ो कोड़ो नालो अथई न, थोड़ो ट्रूह जहिड़ो कोड़ो थो ॻाल्हाई। मुआ, कॾहिं अंदर न ठारी, कॾहिं न ईअं चई त उथी सियाणी, को नाश्तो तयार आहे या चांहि ढुक तयार आहे, उथी पी। ने भागा मारिया, सदाई मां ठाहियां, सदाई रुगो खाइण कान रखो आहे। सभु कुझु तयार तॾहिं कंदुसि न जॾहिं घर में कुझु हूंदो। दे ख़बर भला पाड़े ओड़े में को वाटाला जो टुकुर कोन आयो आहे छा? इहो आसरो लाइ के 2-3 रुपया ॾे त कयूं को जुगाड़। मूं वटि त रुपयो बि कोन्हे। वञी ने मलूक खां वञी ओधर ते सामान वठी अच। पहिरियों कर्ज़ ई ॾाहे ॾिनो, दुकानदार बंदूक भरियूं वेठो आहे। पहिरियां हवाई फेर कंदो, अॼु सिधी बंदूक हणंदो। तोखां कुझु कोन थींदो, वरी बि मूंखे ई हथ पैर हणणो पवंदो। पेर सॼी राति खट ते हया अथई, हाणे उथ कुझु हथड़ो हणी वठ त पेट जी पूॼा कयूं।
केॾां तयारु थिया आहियो? गुराम वञा थो को अधूरो कम सिधो करण जे लाइ। अदा साईं मां बि हलंदुमि। न गुराम न तुंहिंजे हलण जी ज़रूरत आहे, न तूं घर खां कदम ॿाहिरि रखजांइ। हिन वक़्तु आलम खान सफ़ा ततो पियो आहे। जेकॾहिं तूं हुनजे वर चढ़ी वए न त असांजो सॼो ठहियल ठुकियल कमु फिटी वेंदो। तुंहिंजी त असांखे का ॻाल्हि सम्झ में नथी अचे। अलाए छा कंदो तो वती, रुगो अथई भॼ भॼां किथे ईअं न थिए त वरी। न वसाई न, अॼु न, वरी कंहिं ॿिए चक्कर अहिड़ो वस जाए, न फुड़ी न वॾ फुड़ो, रुगो ॻड़ो ई ॻड़ो, पर कंहिं ॿिए चक्कर। अॼु मूंखे तकड़ आहे। अदा ॻाल्हि सम्झ में अचे थी? इहो राणा छा कंदो ऐं छा सोचींदो हूंदो? राणा तव्हांजे लाइ अंधो खूह तयारु करायो आहे। उन में तव्हां टिन्ही भाउरनि खे धिको ॾींदो। ॿियो छा कंदो? चाचा राणा अहिड़ो न आहे। राणा जहिड़ो सॼण हुजे न पोइ दुश्मन धारण जी कहिड़ी ज़रूरत आहे? चाचा मञा थो त राणा ॾिंगो माण्हू आहे, पर केरु कंहिं सां ठहे केरु कंहिं सां। मां चवां थो त राणा असां सां धोखो न कंदो। जेको माण्हू पंहिंजे भाउ जो ख़ैर खां न हुजे उहो ॿियनि सां चङाई कहिड़ी कंदो? इहा ॻाल्हि हिननि खे सम्झ में न ईंदी। हिन वक़्तु राणा हिननि जे मथे ते हथ छा रखियो आहे, हिननि जे लाइ फ़रिश्तो थी वियो आहे। ख़बर आहे चाचा, असांखे ख़बर आहे, तूं असांखे न सम्झाए। असांखे पूरी ख़बर आहे त राणा हिन ॻोठ में वॾे में वॾो शैतान आहे। पोइ जॾहिं ख़बर बि अथव त पोइ माण्हू शैतान खां पासे ते रहे न। बाजाई शैतान सां शैतान माण्हू यारी रखंदा आहिनि। माना त तव्हां बि शैतान आहियो? ईअं ई सम्झ चाचा। पोइ पुट तव्हां मुंहिंजे सम्झाइण जा न आहियो। मां वञा। ॾिठो ई अदा, हिक ई धक में चाचे हलातो हार कई। जेकॾहिं वेठो हुजे हा न त पियो तकरीर करे आहे। तो इहा पंहिंजे पर में पग खटी आहे। भाॼई चाचा खे बस मां ॿाहिरि कढण कंहिं पग खां घटि कारनामो कोन्हे। हा अदा कयो कारनामा। हींअर तव्हांजूं अखियूं पूरियल आहिनि। दोॾा तव्हांजा तॾहिं खुलंदा जॾहिं इहो राणा खान तव्हांखे आड़ा में विझंदो। हलणे हल, एतिरा अंधा असां बि न आहियूं जो वञी खॾ में किरंदासीं। सम्झाए रही आहे असांखे। वञी कमकार कर, हल। सम्झाए रही आहे असांखे। छा था सम्झो आलम खान? रात सुल्तान सखणियूं ख़बरूं करे वियो आहे या कुछ कंदो? वॾो कमीनो इंसान आहे, कमीनो इंसान आहे। हिन सॼे ॻोठ में राणा ऐं सुल्तान खां वधीक तोखे बेहया माण्हू मिलंदा ई कोन। जेतिरो कुझु चई विया न उन खां वधीक हराम पाई ते लही ईंदई। पोइ छा सोचियो अथव आलम खान? हाणे हुननि ते नज़र रखणी पवंदी। सुभाणे ईअं न थिए त हू गंदो कनि ऐं पंहिंजी ठाहियल फिल्म असांजी ॻिची में विझनि। ॻोठ वारनि ऐं रेस जे साम्हूं असांखे मयारी न करे विझनि। इन जे करे असांखे हुननि जे मथां नज़र रखणी पवंदी। मिठल आलम खान साम्हूं मुड़ुस सोचे त हुन सां मुक़ाबिलो बि कजे। बाक़ी बदमाशनि जे टोले खे कीअं रोकजे इन लाइ मुंहिंजो दिमाग़ कमु नथो करे। हा मिठल, दलेर दुश्मन खां वधीक कैदी सॼणो ख़तरनाक थींदो आहे। असां सॼी बुर सिधी रांदि कई आहे सोटे जी। साम्हूं शींहं बचे न त उनखे लेटाए विझां। पर गुरल में लिकल गिदड़नि जो छा कजे? आलम खान जहिड़ो हथ हुननि झलियो आहे न उहो कमु असांखे बि करणो पवंदो। इन्हनि गिदड़नि जे वाटुनि ते कोड़तियूं अॾड़ियूं पवंदियूं ऐं ॿुधाइणो पवंदो सुल्तान ऐं राणा खे जियो आहे त जान आहे, मिठल मौत जो नाव आहे, मौत जो। हा मिठल, मूं घणी कोशिश कई त ही मुंहिंजे रस्ते रोक न कर, पर हू न भागा मुड़िया ई कोन। हुननि मुंहिंजी राहुनि में कंडा विछाइण शुरू कया आहिनि ऐं उहो इहो था चाहिनि त असां आलम खान जा सभु गस बंदि कयूं। पर हुनखे इहा ख़बर न आहे त आलम खान उहो दरियाउ आहे जिथां वहे वाटूं।
गर्दन जो दरिया। हाणे ॻाल्हि खे सम्झी वियो न तव्हांखे छा करिणो आहे? इहो ग़लति थो करी, वॾी हॾा भॼराईंदे मार खाईंदे वरी। अरे तूं त सफ़ा को ढिजणो काणो कुझु कोन्हे, मां वेठो आहियां, का ॻाल्हि ई कोन्हे, वरी हॾा भॼराईंदे। भारो मुंहिंजी ॻाल्हि कन खोले ॿुधो। हाणे मां वञी ओॾी साइड ते बीहां थो, जीअं मां इशारो कयां न कमु शुरू थी वञे। हिन दफ़े जेकॾहिं तव्हां पको कमु कयो न, ॿिए दफ़े मां तव्हांखे 20-20 रुपया ॾींदुसि, ठीकु आहे? हाणे तूं हेॾां थी बि तव्हां परते थोरो थी पियो, ठीकु आहे न? कुझु कोन्हे ॾिजणा, हल ठीकु आहे। सुनो राइटरन तव्हांखे इहो कुल सेखारियो घिटीअ में बि मिटी था ॾियारो। असांखे ज़ाहिद पैसा ॾिना। ज़ाहिद किथे आहे? ज़ाहिद होई हिननि निभागनि मां बि अड़जी विया। जेसिताईं हिननि जी खल पुठीअ तो न लाहींदासीं न, इहे ई कोन मुड़ंदा। हा, हिननि जा गोॾा भञणा पवंदा। न ॼाण मुंहिंजी ख़ुशी, मुंहिंजी इज़त, मुंहिंजे वकार खे कहिड़ी नज़र लॻी वई आहे। बानो बेगम, ओचितो ही अहिड़ो कमु थी वियो जो वाह कंहिंजे ॾाढो कंस खणी हलण जहिड़ो न आहे रहियो। मुश्किल वक्त सभिनी ते ईंदो आहे अकबर। जेकर तो पाण खे न संभालियो त असांजो छा थींदो? तुंहिंजे हूंदे ई सभिनी जूं नज़रूं असांजे न्याणियुनि में ऐं मिल्कियत में आहिनि। अल्लाह न करे तोखे कुझु थियो त तुंहिंजो भाउ राणा त असांजे मथां बंदूकूं खणी अची वेही रहंदो। मूमल खे विसारे छॾ। बानो बेगम, कून जी दुआ त विसरी सघनि थियूं, पर मूमल कॾहिं बि न। हुन जेको मुंहिंजे दिल खे सदमो रसायो आहे बानो बेगम, उहो सूर मरदे खड़ीअ ताईं ख़तम कोन थींदो बानो बेगम। इहो सदमो खणी हाणे कबर में दफ़न थींदुसि। वक्त अहिड़ो मरम आहे जेको सभु सूर धोई छॾींदो। तूं थोरो पाण खे संभालण जी कोशिश कर। बानो बेगम, जेकॾहिं थक कुहाड़ी या बंदूक जो हुजे न त पुछां बि न हा, पर ही दिल ते लॻल धक आहे। जिस्म ते लॻल धक त छुटी वेंदो आहे बानो बेगम, पर दिल ते लॻल खाओ कॾहिं बि न विसरंदो, कॾहिं बि न। न्याणीअ जी नादानी समझी उनखे माफ़ करे छॾ अकबर। जीअण जी वाट मिली वेंदई, लोक मयारी ॾिसंदे त जी कोन सघंदे। जीअण जी ख्वाहिश हाणे केर थो रखे बानो बेगम? केर कम वक्त हाणे जीअण थो चाहे? केर? बानो, जेकॾहिं ख़ुदा जो ख़ौफ़ न हुजे न त हिन वक़्त ताईं रत जा दरिया वहाए छॾिया, पर न कंहिंजे मथां ज़ुल्म करे सघां थो, न पंहिंजे मथां को ज़ुल्म करे सघां थो। जेकॾहिं ख़ुदकुशी हराम न हुजे बानो बेगम त हेसि ताईं पंहिंजे पाण खे मारे चुको हुजां। बस इन करे ख़ामोश थी वेठो आहियां। सब कुछ कुदरत वारे ते छॾी थो, उहो ई भलाई कंदो।
हथियार खड़ो। छा थियो पुट सुल्तान? खैर त है जो हथियार खया थो? हाँ चाचा, खैरा खैरा। खैरा? कोई हथियार छो? ये समझ त मेरू फसल में घिरी आयो आ ऐं नुक़सान पियो करे, उन्हीं के खत्म करनो आ। अचो मुसा। या अल्लाह, तू खैर कजे। अज छोकरा होश में ही ना है। बादल तू घर हल, मिठ लगे मूंखे थोरो कमु आहे, असां थी अचूं था। छो दाब तव्हां काॾे वेंदो? हिते ई आहियूं, बस थोरो कमु आहे, कलाक ॿिनि में मोटी ईंदासीं। तू घर हल ऐं माल जो ख्याल रख। जी दाब, ठीकु आहे। तव्हां सां छा था करणु चाहियो? मूंखे जेका तव्हां सां कार्रवाई करणी हुई साम्हूं कई। हाणे ॾिसूं त सुल्तान तव्हां सां हलाए छा थो करे। रस्तो साम्हूं ॾिसी थो न, हू साम्हूं ॻोठ अथई। जे पंहिंजी ज़िंदगी बचाइण चाहीं थो त भॼ, अॼु जान छॾा। फायर कंहिंजे मथां पिया थियनि? आलम खान, ही फायर त ॻोठ मथां था थियनि। किथे सुल्तान वारनि बादल जो अॻु त न आयो तो? आहे लहर लहर में लका। ये दुनिया गर्दन जो दरिया।
जे हेॾे सफ़र में एहसासन जे हेॾे सफ़र में घड़ी घड़ी नोघा हीअ दुनिया दर्दन जो दरिया हीअ दुनिया दर्दन जो दरिया दुनिया दर्दन जो दरिया बचाओ बाबा बचाओ बचाओ बाबा मुझे बचाओ मारे जरीना निकाल मुझे कुछ भी नहीं दो कुछ नहीं ये दुनिया न थी रियायत का भी हाजी अकबर खान सां ॻाल्हाईंदुसि हलण हल एतिरा अंधा असां बि न आहियूं जो वञी खॾ में किरंदासीं सम्झाए रही आहे असांखे वञी कमकार कर हल सम्झाए रही आहे असांखे छा था समझो आलम खान रात सुल्तान सखणियूं ख़बरूं करे वियो आहे या कुछ कंदो बि वॾो कमीनो इंसान आहे हिन सॼे ॻोठ में राणा ऐं सुल्तान खां वधीक तोखे बेहया माण्हू मिलंदा ई कोन जेतिरो कुझु चई विया न उन खां वधीक हराम पाई ते लही ईंदई पोइ छा सोचियो अथव आलम खान हाणे हुननि ते नज़र रखणी पवंदी सुभाणे ईअं न थिए त हू गंद कनि ऐं पंहिंजी ठाहियल फिल्म असांजी ॻिची में विझनि ॻोठ वारनि ऐं रेस जे साम्हूं असांखे मयारी न करे विझनि इन जे करे असांखे हुननि जे मथां नज़र रखणी पवंदी मिठल आलम खान साम्हूं मुड़ुस हुजे त हुन सां मुक़ाबिलो बि कजे बाक़ी बदमाशनि जे टोले खे कीअं रोकजे इन लाइ मुंहिंजो दिमाग़ कमु नथो करे हा मिठल दलेर दुश्मन खां वधीक गेदी सॼणो ख़तरनाक थींदो आहे असां सॼी बुर सिधी रांदि कई आहे सोटाई जी साम्हूं शींहं बचे न त उनखे लेटाए विझां पर गुरल में लिकल गिदड़नि जो छा कजे आलम खान जहिड़ो हथु हुननि झलियो आहे न उहो कमु असांखे बि करणो पवंदो इन्हनि गिदड़नि जे वाटुनि ते कोड़कियूं अॾड़ियूं पवंदियूं ऐं ॿुधाइणो पवंदो सुल्तान ऐं राणा खे जियो आहे त जान आहे मिठल मौत जो नाव आहे मौत जो हा मिठल मूं घणी कोशिशि कई त ही मुंहिंजे रस्ते रोक न कर पर हू न भागा मुड़िया ई कोन हुननि मुंहिंजी राहुनि में कंडा विछाइण शुरू कया आहिनि ऐं उहो इहो था चाहिनि त असां आलम खान ऐं असांजे पेरनि ते किरी पंहिंजो इहो नक असांजे जुती जे मथां रगड़ी दे सुल्तान ज़बान खे लगाम ॾे न त आलम खान पंहिंजे इन बलूंगरे खे समझाए इनखे इहो बि समझाए त नाग जो डंकियल बंदूक जो धकियल त बची सघे थो पर सुल्तान जो सटियल कॾहिं सिधो न थींदो कंहिं बि कदम खणण खां पहिरियां ई 1000 दफ़ा सोचजांइ 1000 दफ़ा ऐं इहा कोशिश कजांइ त तुंहिंजो मूंसां टकर न थिए
जेकॾहिं तूं मूंसां टकराइजी वहीं त तोखे ख़बर आहे त आलम खान हो दरियाव आहे जितां वहे उतां वठु ठाहे नस्ल तबाह करे छॾींदोमांइ नस्ल तबाह करे छॾींदोमांइ ॻोठ वारा इहो सम्झंदा त सुल्तान ॼाओ ई कोन हो छाणी ओ छाणी एतिरो सिज मथे उभरी आयो आहे अञा तूं सुती पई उथ त का तूं ई दुखा त हिन पेट जी पूॼा कयूं रात बि कुझु न आहे खाधो हिन वक़्तु पेट में असली बिल्लियूं रांबूटा पे थियूं वणनि बुआ तू को अंधो मंडो आई छा या मंडो टुंडो आई जो ये चुल्हे में 4 छेड़ा विझी उन्हनि खे तुखाई वञा ने वञ छोटे छेड़ा तुखाए उन्हनि खे ॿाहिरि ई देगड़ी रख चुल्ह ते वञी देगड़ीअ में जे चई त पाणी रुगो बड़कायां बाक़ी घर में त न खीर न खंड न पती पोइ चाह किथां कयां बाक़ी जेकॾहिं हड़ में 5 रुपया अथई त ॾे वञा खंड पती ऐं पापा वठी चा बुआ जहिड़ो कोड़ो नालो अथई न तहिड़ो ट्रूह जहिड़ो कोड़ो थो ॻाल्हाई बुआ कॾहिं अंदरि न ठारी कॾहिं न ईअं चई त उथी सियाणी पोइ नाश्तो तयार आहे या चांहि ढुक तयार आहे उथी पी निभागा मारिया सदाई मां ठाहियां सदाई रुगो खाइण कान रखो आहे सभु कुझु तयार तॾहिं कंदुसि न जॾहिं घर में कुझु हूंदो दे ख़बर भला पाड़े ओड़े में को वाटा ला जो टुकुर कोन आयो आहे छा इहो आसरो लाहे के 2-3 रुपया ॾे त कयूं को जुगाड़ मूं वटि त रुपयो बि कोन्हे वञी ने मलूक खां वञी ओधर ते सामान वठी अच पहिरियों कर्ज़ ई ॾाहे ॾिनो दुकानदार बंदूक भरियूं वेठो आहे पहिरियां हवाई फेर कंदो अॼु सिधी बंदूक हणंदो तोखां कुझु कोन थींदो वरी बि मूंखे ई हथ पैर हणणो पवंदो पेर सॼी राति खट ते हया अथई हाणे उथ कुझु हथड़ो हणी वठ त पेट जी पूॼा कयूं अदा केॾां तयार थिया आहियो घुराम वञा थो को अधूरो कमु सिधो करण जे लाइ अदा साईं मां बि हलंदुमि न घुराम न तुंहिंजे हलण जी ज़रूरत आहे न तूं घर खां कदम ॿाहिरि रखजांइ हिन वक़्तु आलम खान सफ़ा ततो पियो आहे जेकॾहिं तूं हुनजे वर चढ़ी वएं न त असांजो सॼो ठहियल ठुकियल कमु फिटी वेंदो तुंहिंजी त असांखे का ॻाल्हि ई सम्झ में नथी अचे अलाए छा कंदो तो वती रुगो अथई भॼ भॼां किथे ईअं न थिए त वरी न वसाई न अॼु न वरी कंहिं ॿिए चक्कर अहिड़ो वस जाए न पुड़ी दरिया तूं बेफिक्र रहो जीअं सुभाणे तुंहिंजो फोन ईंदो असां हाज़िर थी वेंदासीं चङो अदा साईं मां निकाह दुआ सां बि करणु चाहियां पर तव्हां मुंहिंजो निकाह मुमल सां कराए छॾियो दुआ करे वञे कोन थी हिन सां बि तुंहिंजो निकाह कराईंदुसि अदा साईं 2 भेरनि सां हिकु टाइम निकाह नथो थी सघे इन ॻाल्हि जी त शरीयत इजाज़त आहे शरीयत जी जॾहिं मुमल ज़िंदा ई न रहंदी त पोइ तोखे निकाह करण खां केरु रोकींदो हा इन जो मतिलब त ग़ुलाम अकबर जी मिल्कियत मां त मां कंहिंखे बि को हिसो कोन ॾींदुसि पहिरियां इन मुमल जो बंदोबस्तु कयां पोइ इन कुंज जो बिलो बि कयूं था सुट खे लिकायो ई नानी आहे तूं सही थो चई तुंहिंजे सौट ऐं रईस जी धीउ खे असां ई कैद कयो आहे
ऐं हिकिड़ी उहो इल्ज़ाम बि तो मथां ईंदो। ऐं तुंहिंजी नज़रुनि जे साम्हूं तुंहिंजे सौट खे गोलियूं हणंदासीं। उन वक़्तु तूं एतिरो बेवस ऐं लाचार थी वेंदे जो पंहिंजे सौट खे बचाए बि न सघंदे। न वॾा फुड़ो, रुगो ॻाढ़ो ई ॻाढ़ो, पर कंहिं ॿिए चकर। अॼु मूंखे तकड़ आहे। दादा ॻाल्हि सम्झ में अचे थी? इहो राणा छा कंदो ऐं छा सोचींदो हूंदो? राणा तव्हांजे लाइ अंधो खूह तयार करायो आहे। उन में तव्हां टिनी भाउरनि खे धिको ॾींदो। ॿियो छा कंदो? चाचा, राणा अहिड़ो न आहे। राणा जहिड़ो सॼण हुजे न, पोइ दुश्मन धारण जी कहिड़ी ज़रूरत आहे? चाचा, मञा थो त राणा ॾिंगो माण्हू आहे, पर केरु कंहिं सां ठहे केरु कंहिं सां। मां चवां थो त राणा असां सां धोखो न कंदो। जेको माण्हू पंहिंजे भाउ जो ख़ैर खां न हुजे उहो ॿियनि सां चङाई कहिड़ी कंदो? इहा ॻाल्हि हिननि खे सम्झ में न ईंदी। हिन वक़्तु राणा हिननि जे मथे ते हथ छा रखियो आहे, हिननि जे लाइ फ़रिश्तो थी वियो आहे। ख़बर आहे चाचा, असांखे ख़बर आहे। तूं असांखे न सम्झाए। असांखे पूरी ख़बर आहे त राणा हिन ॻोठ में वॾो शैतान आहे। पोइ जॾहिं ख़बर बि अथव त पोइ माण्हू शैतान खां पासे ते रहे न। भाॼई, शैतान सां शैतान माण्हू यारी रखंदा आहिनि। माना त तव्हां बि शैतान आहियो? ईअं ई सम्झो चाचा। पोइ पुट, तव्हां मुंहिंजे सम्झाइण जा न आहियो। मां वञा। ॾिठो ई अदा, हिक ई धक में चाचे अला तो हार कई। जेकॾहिं वेठो हुजे हा न त पियो तकरीर करई आहे। तो इहा पंहिंजे पर में पग खटी आहे। भाॼई, चाचा खे बस मां ॿाहिरि कढण कंहिं पग खां घटि कारनामो कोन्हे। हा अदा, कयो कारनामा। हींअर तव्हांजूं अखियूं पूरियल आहिनि। दोॾा तव्हांजा तॾहिं खुलंदा जॾहिं इहो राणा खान तव्हांखे आड़ा में विझंदो।